राम राम भाई सारी भाणां नै, स्वागत है आप सबका मेरे आपके अपने एक और ब्लॉग में। उम्मीद करां सारे ठीक होगे, हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हैं। और हम है ना इब सूते उठे थे, एक घंटा पहला उठे थे, पर वो अलकस सा है ना रहा ए रहा है, इन दिनां में तो ऊए रहा करे अलकस। तो रवि तो उठ के ना उड़ै मयंक कै गया खेलण, और मैं इब मेरा वो ए चालणा, भैंस बाहर भीतर, जोहड़ में ल्याणी ले जाणी। पर कई दिन हो गए बे व्लॉग कंटिन्यू नी बना रही अर ना गेर रही। तमने भी बाट रहती होगी व्लॉग क्यों ना बनाती, पर जी ए ना करता बे यूट्यूब पे ही रहण का, अर काम करण का, मन सा भर गया। एक तो काम इतने हो जा है एकली नै, बहुत घणे बर्डन, बहुत घणा हो रहा है बे काम का। एक दूसरा बे शरीर इतना ओट नहीं रहा मेरा, बेरा ना कम हा, मतलब वो है जुकर पहला नू काम खैर देख तक आज तो मैं भी कर लूँ हूँ, वा बात नहीं है, पर फेर भी वा बात पहला आली रह ना रही, जुकर भाज भाज कती स्पीड तै नमेड़ लिया करती। क्यों काम घणे हो जा है, करण आली एकली हो जा हूँ, एक जगह का करणा हो फेर भी आदमी कर ले। न्यू देख लो बे तड़के उठ के नै भैंस भीतर बांधणी पहला तो, फेर रई लाणी, फेर बे 2 मिनट अपणे खातर पाणी पूणी पीणा, फ्रेश फ्रूश होणा, ये काम 15-20 मिनट ऊं लाग जा है। फेर बे इतना वा भैंस बाखर खावै, 10-20 मिनट में ऊं लौट जाऊं। क्यों या सहज खावै है, रिसाए खावै है, मन हा मार के। घणा राजी हो के आई बखानती कोन्या, इसका वो मन खुश कोन्या जो एक डांगर का होणा चाहिए ना, तो उस तरीके तै खुश या है कोन्या। के मैं ऊपर तै गर्मी हो रही है, ते वो बाखर सहज सहज या खावै, फेर इस आगे वा हरी सानी गेरू, उसने भी ऐसी ए खावै है मन हा मार के। बलक न म्हारी तै खांती भी कोन्या एकली, बबली के तै ल्याऊं थोड़ी ही जवार वार रला के, अर जब उसमें थोड़ा इसका काम गरड़ा राख्या, मैं इसका पेट भर जा फेर दाऊं। फेर या खा खू ले उसने, फेर इसने बाहर काढूं, इसने बाहर काढ के फेर मैं धार काढूं, जिसे या डोके देवै है, फेर मैं इसी ए मैं धार काढण आली हूँ। सहज सहज वा मेरे पै धार लिकड़ै बेबे। वा धार काढ कूढ के नै फेर मैं रवि नै ठाऊं। इब तो खैर इसकी छुट्टी शुरू होगी आज तै, सोमवार तै। तो इब तो इसने स्कूल में तो जाणा नहीं, पर वा बात उड़ै आ रही है, स्कूल में जाया करते जब टाइम तै तो रोटी बण जाया करती, इब भड़क भी दिए रहे, जी में आ जा तो ढंग तै करा दे काम, ना तो खून भी पी ले है मेरा। करूँगा, करूँगा, अर करे जब इतना बढ़िया कर देगा, आके मैं सोचूं, हाँ, छोरा तो छोरा ही पड़्या है। तो फेर वा ए बात आवै है, बाळक सै कोई ना, करेगा जिसा कर लेगा, जुकर गरड़ा होगा नू गरड़ रहा है काम। जोहड़ पै चल्या जागा, डंडा फेंक आवैगा। अर फेर थोड़ा हा मन्नै भी नू डर हा रहा है, मखा यो बाळक डोली वो रोड़ी राड़ी बगाण लाग ज्या, मैं कदे चोट ना खा ले भाई, पड़ जा। ऊं भी कई जगह तै गोडा फड़वा रहा है पहला ही। उड़ै इन आपस में गलवा दे हैं, जो बड्डे बाळक आवैं हैं ना जोहड़ पै भैंसां नै लेके, अड़ोसी पड़ोसियां के, तब इसनै रवि नै अर मयंक नै, सुमन आले छोरे नै, दोनुआं नै गुला दे हैं। तो इसका कई जगह चोट लाग रही है। मन्नै इसका डर हा लागी है, जाई ना खांदा जरूर दूँ। अर जाणा इसनै ऊं भी होवै, उड़ै जोहड़ पै वो खेल्या करे, यो होवै, काकरा को मार्या करे वो। पापा गोपिया के कह्या करे बे, मेरै उसका नाम याद कोन्या। काकरा गैल वो का सात काकर, आठ काकर जचाया नी करै। अर फेर ताली बजाया करै, पिट्ठू, पिट्ठू, पिट्ठू। देख याद आया, वो पिट्ठू, वो खेल का आवै यो। फेर मैं खेलण दे, टीवी में बड़्या रहेगा। तै वे धार धूर काढे पाछै फेर मैं जाऊँ खेत में, मैं भरोटा ल्याऊँ। नी फेर मैं रई पूछूँ, सीत स्यात आळा का सीत घालूँ, जिसका घालणा है, जिन थोड़ा बहुत दूध देवां हाँ, वो दूध घालूँ। फेर बेबे अपणा कुछ थोड़ा बहुत मन्नै पीणा हो, मैं भी पीऊँ, रवि नै भी देऊँ पीण का। फेर जाऊँ मैं अपणे खेत में, खेत में तै आके फेर तमनै यो मेरा सांभर सोर बगड़ घर दिखता ए होगा। अर यो बगड़ तै इसा है, बखत तै सांभरूँ तै मेरा दिखता कोन्या, अंधेरा हो ज्या, अंधेरे में मैं सांभरूँ कोन्या। अर बे जब चांदणे में सांभरूँ तै फेर उस टाइम पै और काम हो ज्या है। बल्कि न काल तै छात पै जो गोसे थे, वे सारे तारे, इन बाळकां नै तै गेरे अर मन्नै बल्लाए। तो व्लॉग उड़ै भी नी बणाया मन्नै। मका गर्मी हुए है, बाळक बेचारे तारां गोसे, अर ऊपर तै मैं भी कती पसीना में पसीना। अर कत्ती दुखी हो रही थी। मैं कहा, हो रहा है व्लॉग व्लॉग, उआ बता दूंगी उन्नै, कल मन्नै गोसे तार लिए। तब सारी यूट्यूब वाली भाणां नै बताऊँ हूँ, जो म्हारी छात पर मन्नै गोबर पाथ रखा था, वह सारे गोसे कल मन्नै पाछले प्लाट में तार कर ला दिए। ठीक है, फेर ऊपर जाऊंगी जब दिखा दूंगी। जब मेरा फेर तो मूड सही होगा, खाई मैं व्लॉग बना लूँ, फेर दिखाऊंगी। तो गोसे काल मन्नै तार दिए, बस एक कसर रहगी, जो वा चोटी ही बनाया करा ना गोस्या की, पाणी ना मरे उसमें, राम रूम बरसेगा, तो वा चोटी ना बंधी, तो वही फेर तो गोसे फेर पाथणे पड़ेंगे। तड़के चार गोसे पत्थे थे, अर इब वाला गोबर, इब दोनों टाइम का ऊपर चढ़ाया करूँगी, थोड़े दिन पाथ दूँगी। 15-20 गोस्या में वा चोटी ही हो जाएगी, फेर वो नु है, उस पर पाणी मरण का काम ना रहेगा। इस करके ना फेर छात नै बढ़िया सी सामर के, पहला तो धो दिया करती, पर ईब ना धोऊँ, कदे राम बरसेगा जब आप साफ हो जाएगी। हाँ, सामर दूंगी सुथरी ही, इतना है। अर इब देखो, एसी बंद कर दिया मन्नै, सारा दिन का चल रहा था, 11 बजे चलाया था अर मन्नै 4 बजे रोक्या है। अर इब बज गए 5। रवि पी कै नै भाज गया। मन्नै बेड की आज चादर चूदर बदली है, धोई है, तकिया के एक दो के कवर रह रहे हैं घालणे, इब घाल लूँगी। घणे आज मन्नै कपड़े धोए हैं ना, मन्नै कपड़ा का व्लॉग बनाया। गर्मी कितनी हो रही है, गर्मी में उआ नहीं उसान आंदा किसे व्लॉग, अगर कैमरे लाणे, स्टैंड लाणा और फेर वीडियो बनाणी अर गेरणी, मैं छोड़ ना। फेर देखांगे, जब आराम ते बनावांगे, जो करांगे। अर रवि नै फेर मैं नु सोचूं, भाई गर्मी में बेचारा फोन पकड़ के खड़ा होगा, मैं क्यों छोरे नै कॉल करूं। अर छोड़ा नू ना जाता, बीच में एक आधी वीडियो फेर न्यू गेरणी पड़े है, मैं 1-1.5 डॉलर आवे वो किसा। इब मेरी इस पे या कमाई रह रही है बे, कई बाणा के मैसेज आ रहे हैं, तेरी यूट्यूब इनकम कितनी है? ते बे यूट्यूब इनकम तो ना के बराबर है, कुछ कोना वो काम हो रहा है। बावली गादड़ी के कान ठहरे हैं, ना छोड़े जाते अर ना पकड़े रखे जाते। न्यू समस्या सी आ रही है इस बात की तो मेरे नै, मतलब छूटता भी कोना अर कमाई भी कोना इसी के में खास सी। जिन मतलब न्यू ला ले 15-20 हजार व्यू आ जा है ना, उनका तो महीने की इनकम आ जा है बे यूट्यूब की। ज्यूकर इब मेरी है, मेरी हर महीने ना आती बे, मेरी 3 महीने में आवे, थारे ते के लकोणा है। अर इब तो 3 महीने ते भी ऊपर हो लिए, अर आवे यूट्यूब का तो मैसेज आ रहा है खैर पेमेंट का, पर वा मेरे खाते में शो क्यों ना हो रही, उस बात का नहीं बेरा। अर वे कितने आवेंगे, कुछ नहीं आवे, ना के बराबर आवे है। अगर मेहनत नै देखो ना, तब अगर कुछ भी ना आते। अर मैं मुँह तै अगर बोल के बताऊँ, तो यूट्यूब के ये रूल रेगुलेशन है, मैं टोटली पैसे बता नहीं सकती कि हर महीने इतने आवे हैं, पर थोड़ा आइडिया हा दे दूँ हूँ मैं, मतलब यो अर यो, ये आवे हैं, 3 महीने में इतने आवे हैं, तो के घंटा आवे हैं? बस नू सोचा करूँ, वाईफाई का खर्चा लिकड़ जा है बस। अर थारा बरगी भाण जो जुड़ रही हैं, उननै बाट रवे है, उनका थोड़ा वो मनोरंजन हो जा है। नहीं तो वीडियो इतनी बुरी मैं बनाती कोन्या, जिस तक भाई मन्नै नू लागे कि हाँ, तू बढ़िया ना बनाती। मन्नै कदे या ना सोची कि मैं वीडियो बढ़िया ना बनाती, क्योंकि देसी कंटेंट है भाई, देसी कंटेंट में और के होवे है, यो ही तो होवे है, वो मैं गेरूँ हूँ। हांडणा फिरणा बेबे मेरा होता नहीं इतना, क्यों एकली मैं जाऊँ कित, घर भी फेर एकला छोड़ना पड़े। अगर थोड़ा बहुत किते सोचूं भी जाण की, ते भी या भैंस है बे, भैंस के उसका जाया नहीं जावे। अर इसी भी कोन्या या इसकी तो कोई धार काढ़ ले, किसे के भरोसे छोड़ जाऊं, या देवे कोन्या, इसकी अटकला का मन्ने बेरा ही। और दूसरा बेबे मेरा कोई करे भी कोन्या। सब छक रहे हैं, किसे ने कोई मतलब नी। अर नू नी कहा करें, इसी तिसी होई पड़ी है सब क्यां की। वा इसी तिसी चाल रही है। तो ठीक है, अपना काम आप पे गिरड़ाना है। किसे पे भरोसा रहे तो कोई फायदा भी कोन्या होई, मतलब किसे के भरोसे कोई ना करे बेबे। कह के, कह के करवाणा। मैं सजे किसे पे घणी कवाया ना करती, मन्ने नू दिखे ना यो आदमी मेरा काम आवे है भाई, चलो इसका अर मेरा रला है तो चलो मैं भी उसका कर दूँ, पर जितना मैं करूँ हूँ ना उतना स्यामी आला मेरे काम आता कोना। कल मतलब मैं इस चीज ने इतना सोच के मेरा कई बार इतना मन भर जाए, मखा जितनी बुरी बना दे हैं मैं उतनी हूँ कोन्या। नी तो आज के टाइम में इतना कोई करे कोन्या, जुकर मैं जिनके काम आ जाऊँ ना, आज के टाइम में इतना कोई ना आता वे। पर आजकल टाइम ही इसा आ रहा है, साफ दिल के माणसां का जमाना इब रह्या कोन्या। इब जमाना है दोगले मुँह का, दो मुँहे माणसां का जमाना है। अरे बे, अपने पे तो दो मुँह तो बण्या नी जावे, आपां तो अलग ए रह सकां हां, पर उनकी ढाल दो मुँह मेरे पे तो बण्या नी जा। पर मैं नरी नू सोचा करूँ, इसने करया ना, इसकी गैल नू ए कर ले, ठीक है, जो जिसा है उसकी गैल उसा ए हो जा। नू क्या करे, करते गैल करे, पाप धर्म तै के डरे। पर वे मेरे पे तो होया ए ना जाता, मेरे 2 दिन का छो हुआ है, तीसरे दिन फेर वह बात, मैं तो छोड़ मखा। पर एक बात है, कोई कितना है अपनी ओड़ तै किसे का कितना है करका सोच ल्यो कि मन्ने करया है यो उसके लिए न्यू होया होगा ना, वो उसके लिए नहीं, वो खुद के लिए बुरा करे है भाई। ठीक है, यो है। बाकी मेरे पे इसा होया ना जाओ राजी सा। ठीक है जी, सा चाल रहा है अपना, बढ़िया है। सबतै बढ़िया बात या है, दो रोटी कती सुथरी खा रहे हाँ ना। आपां धोरै रुपये हैं तो आपां ने किसे ते देणे नी, लेणे नी। जमा नफराम हाँ सारी चीजां ते। आपां तो वह हाँ ताजा ताजा कमावां हाँ अर ताजा ही ताजा खावां हाँ। ठीक सै, सब तै बड्डी भड़क या भी, चलो आगे टेंशन तो देखो बहुत है, बालक स्याणे होण लाग रहे हैं भाई, ऊपरां ने इनकी भी सोचणी है, पढ़ाई का खर्चा बढ़ेगा, मान लो ब्याहणे भी हैं, उससे पहला घर भी बनाणा है, घर भी तो बनाणा है ना, मेरा तो नॉर्मल सा ही घर है। पर मैं इन चीज़ां ने इतना सोच के ना, मतलब दिमाग पर तो लोड मैं लेऊँ कोन्या इन चीज़ां ने, क्योंकि हर एक चीज़ का टाइम हो है, जब टाइम आवेगा ना, कोई नहीं रोक सकता इन चीज़ां ने। न्यू नहीं बेरा भगवान कौन सी जगह तै कौन सा रास्ता खोल दे। इस चीज़ पर विश्वास है बे मन्ने, क्योंकि भगवान ने मेरा खोल रखा है। तो उस चीज़ तै मैं न्यू सोचा करूँ, हाँ ठीक है, हाँ, पर इतना है भाई, देखो, थोड़ा आदमी ने इतना तो रहना चाहिए, कति बेफिक्र होकर नहीं रहना चाहिए। अक जो है उसने गैल गैल सारे ने लपेट दाए रहो ना, उसके लिए भाई थोड़ा बहुत आदमी ने अपना, मतलब 19-21 चाले जाओ, 19-21 का मतलब जोड़ते रहो जितना भी हो, पर इतना भी मत जोड़ो अक कुरड़ कुरड़ मरे जाओ, ना खाओ ना पैरो, बस जोड़न जोड़न पे। मेरा वो जोड़न जोड़न पे ध्यान नहीं है बे। हाँ, मैं सेविंग थोड़ी करूँ हूँ जिसी मेरे तो हुआ है, पर 2 साल, साल भर तक तो कोई सेविंग नहीं है बे मेरे धोरै, सही बताऊँ। कम में काम चल रहे थे, काम भी साची बताऊँ तो या इसी दुकान करी थी, इसमें उधारी भी हो गई थी, मतलब मेरे, मतलब जिस धोरै, जिस तक है भाई था, भाई धोरै था लेना देना, जिसा भी था वो घणा तो था नहीं, 15-20 हजार का लेन देन था, कर लिया वो, दे दिए मन्ने वे। तो मेरे नू हो जाया करे, तो वा सेविंग आवे, मान लो जो सूटां की थी, इब ये सूट रह गए लास्ट जो रह रहे हैं, लिकड़न लाग रहे हैं। हालांकि ये मेरी फ्रेंड आ रही थी, वा लेगी चार पांच, और गाम में तो भी ले जावां बे, देख नज़दीक की हैं जो, चार पांच, चार पांच से लिकड़े जावां, नू ला ले 60-70 एक सूट और रह रहे होंगे। जब ये लिकड़े आवेंगे तो नू ला ले वो जो मेरा थोड़ा हा टोटा ऊपर नीचे हो रहा है, तो शायद वो भी ठीक हो जाएगा, लिकड़ जाएंगे उसमें भी। फिर या बचत है जो सूटां की, या मेरे घरां धरी है, मतलब जो मैंने ला रखे थे वो तो हो लिए बराबर, और या जो सूटां की जो ये बिकेंगे ना, या मेरे धोरै बचत आवेगी, क्योंकि जो मैंने धोरै तो ला रखे थे, जो भाई धोरै लेकर लाए थे, वो तो फिर मैंने भाई तै दे दिए मेरे आए, और वाए मेरी बचत थी। मान ले मैं सेविंग करूँगा तो वाए सेविंग है ही नहीं मेरे धोरै की, वहाँ की फीस फैस भर दी भाई बालकां की। इतना साची कोई नहीं बोलेगा जितना मैं बोलण लग रही सोशल मीडिया में, और वो भी अपने घर खर्च और पैसे ने लेकर ने। तो अब की बार तो कोई सेविंग है नी। अर आगे देखो, अर सेविंग मन्ने इसा लागे है 2-3 साल मन्ने करनी भी है तो वा इस घर में ही लाग जाएगी। वा बालकां के फ्यूचर खातर मेरे ख्याल तै नी रुकेगी, क्योंकि म्हारा घर मरम्मत मांग रहा है। इतने मोटे मोटे कई जगह घर में बिल हो रहे हैं, रसोई में भी, और जो म्हारा आगे आला जो जिसमें हम सोया करें, परला कमरा, जो मतलब पहला सोया करते जिसमें, उसमें भी बे इतने मोटे मोटे बिल हैं और कई ये मोटी मोटी तरेड़ हैं दीवारां में। तो मन्ने उनकी मरम्मत बे करवाणी जरूरी है। जरूरी क्यों है? चमासे में तमने बेरा म्हारे बारणा का के हाल होवे है, पाणी कितना भरे है, गंध का म्हारा बारणा है। अरे भाई, पाछे ने भी जुकर म्हारे कीकर क्याकर बटोड़े बटाड़े, कीड़े कांडे का डर रवे है, म्हारे तो नाग बड़या ए बड़या करें बेबे। तो मन्ने थोड़ा इसा डर लागे है। अर मखा कोई सपड़ोटिया को नाग के मड़ंगा बड़ जाएगा बेबे, रात ने पाट एक जा सौ बात। ते वे बिल भरवाणे, वे घर की वा मरम्मत करवाणी घणी जरूरी है। Our new ला लो, 14-15 साल हो गए होंगे हमने इस घर ने, तो घर तो मरम्मत म्हारा सारा ही मांग रहा है, तो करवाऊंगी ना, तो या मरम्मत घणी जरूरी है। उस ते पहला मैं, मतलब, सोच तो मैं कुछ और रही थी, मतलब, अपने घर में टाइल बिछवाण की सोच रही थी, तो इतना तो नहीं हो पाओगा, एक बार मैं टाइल भी बिछवा लूँ और फिर मैं घर की मरम्मत भी करवा लूँ, और वा मरम्मत होए पाछे फिर मन्ने पीवीसी भी करवाणी है और वा भी करवा लूँ। तो इतनी चीज एक बार में नहीं होंगी, मन्ने ऐसा लागे है कम से कम 3 साल लाग जाएंगे मन्ने इन चीज़ां में, अगर हर साल एक चीज भी कराऊंगी, क्योंकि भाई घर खर्च भी तो काढ़ना है ना। अर इसी मैं हूँ नी अक वो न्यू कह्या कर गोबर में तै दाणे काढ़ ले, वो गोबर में तै दाणे भी मेरे पे नी काढ़े जा, बढ़िया बालकां तै खुआणा और बढ़िया पराणा है। तो जिसी जिसी वा थोड़ी थोड़ी सेविंग होती रहेगी, उस समय तै बे घर की मरम्मत करा लूँगी। बहुत घणे काम हो जाए हमें बे, उहाँ लागे है। इब इस में तो थोड़ा खर्चा काढ़ण का सोचा था, के बणी? कुछ भी नहीं, ना खर्चा लिकड़या, इसमें घाले और दिए, या ठीक होती ना, नए दूध या होती ना। तो बे के करा, आप अपने कर्म हैं, पर फिर वाही बात भाई, काम है, जिम्मेवारी है, करनी है, ये तो करने पड़ेंगे, है ना। तो इस करके न तो फिर थोड़ा है मैं भी सेटअप जमाने की सोच रही हूँ, जम गया तै। और वो तो एक साल में भी हो जाए ये मेरी सारी चीज तीनों, तम चाहो तै। तम क्यूकर चाहो, वीडियो ना आगे शेयर करोगे, है ना, पूरी वीडियो देखोगे, सपोर्ट करोगे, तो यूट्यूब ते भी हो जाएंगे ये सारे काम। तो क्योंकि अच्छी खासी इनकम आवे है बेबे यूट्यूब ते, अगर कोई किसी की वीडियो चाले है तो। तो नू लगा लो, अगर हर महीने 20-25 हजार का भी काम हो जाएगा यूट्यूब ते, तो एक साल में ये सारे काम हो जाएंगे। कुछ घर ते मैनेज हो जाएगा, कुछ यूट्यूब ते हो जाएगा। तो इन खातर मन्ने 3 साल फिर वेट करने की जरूरत कोन्या, एक साल में ये सारे काम हो जाएंगे। बाकी देखो, सबसे पहला घर की मरम्मत जरूरी है बे, वा जरूर कराऊंगी। जब व्लॉग बनाऊंगी, जब तुमने दिखाऊंगी घर में, मतलब, कितना नुकसान हो रहा है। और एक घर के कबाड़ बदली करवाने पड़ेंगे, क्योंकि हमने जब यो घर बनाया ना, हमने सेकंड हैंड कबाड़ चढ़वा रखे हैं और वह टूट रहे हैं। वे 14-15 साल में तो तुमने उए बेरा सेकंड हैंड कड़े ते डटे थे, नए कबाड़ा में दिक्कत आ जा है, तो वह कबाड़ बदलवाने पड़ेंगे। अर वे बीच बीच में तुमने भी देख्या है कितने काम करवाए, इसा तो है नी भाई, अगर घर में कोई चीज ना होती। इब नू लगा लो, नया एसी लग गया है, पड़क आला चढ़वाया बे 20,000, 21,000 का, इब उसका रंग पेंट होवेगा, थोड़े थोड़े करके नू ला लो बे रुपये फिर भी बहुत घणे लाग ज्या हैं, है ना। अर इब धाना में खर्चा होवेगा बे, लगा लो, इब धान धून लागेंगे, प्योद बनेंगे, नरी महंगी प्योद बने हैं। बाकी नू है खेत की, वा तो खेत में जा ले है, इसी बचत बचत सी आवे थोड़ी ये बहुत, पर नू है भगवान की दया ते गिरड़ रहा है बे काम। बस थोड़ी हिम्मत तम कर दो, प्यार सपोर्ट बना दो, वीडियो ना आगे शेयर कर दो। ये तीन काम थारे ते गिणवा दिए हैं बे, ये तीन काम करवाने हैं। यो इब थारा हाथ में है, तम क्यूकर करवाओगी। वो काम तो है ना बे, मैं स्कैनर ला दूं और लो बे, तम इसमें आप अपना डोनेशन कर दो। देखो बे, वा चीज तो चाहिए नहीं, क्योंकि स्कैनर उस टाइम पे होवे, लागे हमने होना चाहिए जब आदमी कत्ती, मतलब, न्यू नी कह्या कर, मरता क्या ना करता। उस जगह यूज होणा चाहिए, क्योंकि इसे इसे बहुत हैं दुनिया में, पर अपणे घर की फैसिलिटी खातर या चीज सही कोन्या। तो उस खातर ताम वीडियो इन्हें शेयर कर दो, सपोर्ट कर दो, पूरी वीडियो देख्या करो। HYP hype का ऑप्शन आया करे, उसने लाइक कर दिया करो। हफ्ते में वो तीन बार करणा होया करे, तो फिर वो अगले हफ्ते आवेगा, ठीक है बे। तो बे राम राम सारी बाहणां ने, किसा के में ज्ञान आया मेरी बातां में जरूर बताइयो। और कोशिश करूँगी, 1.5 डॉलर का मेरा व्लॉग रहवै है, तो वो 1.5 डॉलर मैं अपने ना खोऊँ, बणते रहवैं, ताम भी बाट देखे जाओ हो, तम भी फेट ल्यो हो, मैं भी फेट ल्यूँ हूँ। तो राम राम बे सारी बाहणां ने।